तो भैया, आज का मुद्दा लेके बैठे रहा आज एकर बैठक? सबसे पहली तो मैं आप मन ला बताना चाहूँ, मोर नाम बसंत मोहन छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बालकोखर से मैं सचिव के पद में हूँ। अब एक बार तो पहली हम छत्तीसगढ़ महतारी की जयकारा लगाबो, तो एक बार सभी जन से बोलो, छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। हमर आज के ये बैठक एकर बर रखे गए रहन, जैसे कि हमर बालकोखर में आज बहुत दिन से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बैठक नहीं हो रहिस हे, तो आज हमन बैठक रखे रहन। एमा अनेक बिंदु रहिस हे, जैसे कि हमर प्रथम चरण बूढ़ा देव यात्रा संपन्न होइस हे, तेकर जस्ट दूसरा चरण हमर छत्तीसगढ़ पूरा प्रदेश में बूढ़ा देव यात्रा के दूसरा चरण चालू होने वाला है। वो मुद्दा में हमन एक विशेष चर्चा करे हन। और दूसरा, जैसे कि वेदांता कंपनी है यहाँ हमर बालको में, वो कंपनी हा सिर्फ और सिर्फ अपन फायदा बर ये जो रिंग रोड बने हे, ये रिंग रोड में लगभग ये मेर के आसपास के भी और बोले जाए तो पूरा कोरबा जिला से आवागमन है, बच्चा मन के स्कूल बस के आवागमन है, एम्बुलेंस के आवागमन है। लेकिन ये जो वेदांता कंपनी है, वेदांता कंपनी के मैनेजमेंट है, वो हा पूरा पूरा अपन फायदा बर ओला एक पार्किंग की तरह यूज करत है, जेकर से आम जनता ला आए दिन जाम के सामना करना पड़थे और ओमा नुकसान पूरा जनता ला होथे। आए दिन बड़े बड़े दुर्घटना होथे, एक्सीडेंट होथे, कतको झिन के जान जाथे, कतको झिन अपन हाथ पैर गंवा बैठथे। वो मुद्दा ला लेके हमन आगे रणनीति बनाए हन कि बालको ला एक आवेदन देबो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के लेटर पैड में, पूरा एक गांव वाला मिल के, रिसदा मिल के, भदरापारा, एती अउ आसपास में जो गांव है, सब जगह के आदमी मन मिल के एक आवेदन देबो अउ बालको वेदांता ला बोलना चाहबो कि ये जो स्थिति बना के रखे रिंग रोड के, ओला जल्द से जल्द सुधारे, अन्यथा आने वाला समय में उग्र रूप से आंदोलन करे जाए, जेकर लिए बालको प्रबंधक और यहाँ के शासन प्रशासन बाध्य होही। तीसरा, जो हमर यही गांव में पीछे में एक ठी तालाब है, जे तालाब हा बालको के वजह से जो पानी के लेवल हमर बने रहे बहुत दिन तक, वो अभी पानी खत्म हो जाथे। दुर्भाग्य के बात है हमर बस्ती वाला मन बर, हमर जानत म ये तालाब म हमन जब भी दुर्गा माता विसर्जन करन या गणेश भगवान विसर्जन करन, त हमन चेक पोस्ट से लेके ये आसपास के जो गांव है या आसपास के जो मोहल्ला है, सब यही तालाब म विसर्जन करन। लेकिन हमर आज दुर्भाग्य ये है कि खाली ये बालको वेदांता के गलती के वजह से हमर माता, हमर गणेश भगवान ला यहाँ विसर्जन नहीं कर पान, जेकर लिए हमन ला जाना पड़थे आज ढेंगू नाला, वो गंदा पानी में, जेकर वो गंदा पानी के देन भी ये वेदांता है ना। हाँ, एला भी मैं बताना चाहूँ, उहाँ भी राखड़ ढीलत हे, वो हमर तालाब ला भी नष्ट करके रखे हे। ये तालाब में हमर बस्ती के गुजारा होथे, वो गुजारा ला ये बालको वेदांता कंपनी जो एमेर बैठे हे, है ना, वो दूषित करके रखे हे, ओमा के पानी ला पूरा बर्बाद करके रखे हे। एकर लिए भी हमन वेदांता ला एक लेटर दे के, मतलब, अवगत कराबो कि वो स्थिति ला जल्दी से जल्दी सुधारे। तीसरा, हमर छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस आथे अभी, अउ साथ में बालको स्थापना दिवस भी है। एला भी हमन बालको पहली मनाए, लेकिन अब का कारणवश बंद करिस, ओला मैं नहीं बता पाऊँ। लेकिन हमन चाहबो कि आने वाला समय में वेदांता ला एकर लिए भी हमन लेटर देबो, अउ चाहत हन कि वेदांता हमर साथ दे, अउ हमर जो छत्तीसगढ़ महतारी के स्थापना दिवस है, छत्तीसगढ़ राज्य के स्थापना दिवस है, अउ बालको स्थापना दिवस है, ओला हमन मिल के मनाइन। अउ एक चीज, हमर संगठन के जो विस्तार करना है, ओकर बर चर्चा होइस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगठन विस्तार बर चर्चा होइस हे, अउ एमा अनेकों ऐसे चर्चा होइस हे, है ना, ओकर लिए आज मीटिंग रखे गए रहिस हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। हाँ जी, आपके शुभ नाम? मैं भागवत प्रसाद साहू, ग्राम पुराना रिसदा, बालको नगर, कोरबा के निवासी हूँ और खास करके मैं यहाँ के भू स्थापित और मूल निवासी हूँ, जो कि मैं ये बालको संयंत्र से पूरी तरह से प्रभावित हूँ और मोर जैसे अनगिनत आदमी प्रभावित हैं। अभी फिलहाल तो वर्तमान में है कि यहाँ ट्रक पार्किंग है बालको वाला के, वो आए जाए में, जैसे कि स्कूल के आए जाए में बच्चा मन ला परेशानी होथे, आम जनता ला परेशानी होथे, कहीं एम्बुलेंस ला परेशानी होथे, तो कछु अउ 112 ला आए में परेशानी, हर प्रकार के परेशानी के हमन ला सामना करते हुए भी आज तक के ओला कई बार आवेदन निवेदन, मुंह में समझाएन, आवेदन देहेन, ओकर बावजूद भी नहीं मानिस। फिर भी हमन चाहत हन कि आवेदन दे के ओला हफ्ता भर के समय देबो, ओकर बावजूद भी अगर नहीं मानही, त हमन ओकर बाद धरना प्रदर्शन करबो। हमन जैसे भी हो सके, ओह अपन ये जगह से पार्किंग ला हटा ले। और दूसरा मुद्दा है, हमर बस्ती में बहुत पहले से बने तालाब है, वो तालाब में पानी पहली 12 महीना रहे, अब स्थिति ऐसे बन गए है कि ओकर किनारे से ओह चेम्बर बनाए है, जो अपन गंदा पानी ला नाला में, ढेंगुर नाला में बहात हे। ओकर किनारे से जब गए हे, खोदाई करे हे, ओकर कारण से एमा के जो स्रोत हे, ओकर जरिए से जाके पानी ह नाला में बह जात हे। अभी बरसात के पानी मुश्किल से 3 से 4 महीना टिकत हे। हमन के स्थिति ऐसे हो गए हे, अगर किसी के मरनी हरनी, अगर कुछ बड़े काम हो जाती है, पानी के ऐसे कोई व्यवस्था नहीं है। शासन प्रशासन से भी यहाँ के कोई व्यवस्था नहीं है, किसी भी प्रकार के व्यवस्था देहे मा एमा आनाकानी, हर नेता, प्रशासन, हर प्रकार के ये प्रतिपक्ष, पक्ष के सब प्रकार के मन यहाँ के मन आनाकानी करथे। हमन बर कोई ये नहीं सुने। और यहाँ तक के तो हमन के बालको संयंत्र से हमन ला ना तो ओकर कोई सुविधा मिले हे, ना मूलभूत सुविधा मिले हे, ना हमन ला अभी तक के रोजगार मिले हे। एकरे साथ मैं अपन वाणी ला विराम करत हूँ। जोहार छत्तीसगढ़।